रौतहट के फतेह विजयपुर के मेयर गोपाल राय यादव के विशेष अदालत 3 वर्ष कैद आ 15 लाख जरिमाना तोकले बाटे। वहाँ के लाल बकिया नदी के टेंडर में भ्रष्टाचार कैल ठार भइल रहनी। विशेष अदालत से निलंबित मेयर यादव के 3 वर्ष कैद आ 15 लाख रुपया जरिमाना होके के सजा सुनैले बाटे। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग 18 जने जनप्रतिनिधि सहित 21 जने के प्रतिवादी बनावला पर भी यादव मात्र दोषी ठहर भइल बानी। उनका विरुद्ध 2079 साल में विशेष अदालत में मुद्दा दायर भइल रहे। यादव गत स्थानीय निर्वाचन में नेपाली कांग्रेस से मेयर में निर्वाचित भइल रहनी। लाल बकैया नदी के उत्खनन संबंधी ठेका रद्द करके नगरपालिका के हानि नुकसानी पहुंचावल आरोप यादव विरुद्ध विशेष के अध्यक्ष श्रीकांत पौडेल तथा सदस्य खुशी प्रसाद थारू के इजलास से उक्त आदेश जारी कल गए बाटे। लाल बकैया नदी के आंतरिक आय संबंधी फतेह विजयपुर आ गुजरा 2 नगरपालिका से संयुक्त रूप में पत्थल गिट्टी आ बालू ठेका से प्राप्त होने वाला आमदनी बांटफाड़ करे के सहमति कैले रहे। सहमति अनुसार विजयपुर के 60 आ गुजरा नगरपालिका के 40% देवे के निर्णय भइला पर भी विजयपुर ठेका रद्द कैले रहे। यादव आर्थिक वर्ष 2075-76 में ठेका रद्द कैले रहनी। अख्तियार 12 आषाढ़ 2079 में मेयर यादव सहित तत्कालीन उप मेयर कांति देवी महतो, तत्कालीन प्रमुख प्रशासनिक अधिकृत सागर कुमार रोका, निमित्त प्रमुख लोग गोकुल ढोंगेल, रंजना शाह, वार्ड नंबर 1, 2, 3, 5, 6, 8, 9, 10, 11 के वार्ड सहित 21 जने के प्रतिवादी बना के मुद्दा चलेले रहे। ई मध्य तत्कालीन मेयर यादव के दोषी ठहर करके अन्य 20 आरोपी के सफाई देले बा।